का कंट्रोवर्सी हो रहिस वैसे? धनेश के जो टीम है, हाँ। वो भी एक क्रिएटर हाँ, मन के पूरा पूरा टीम है, वो भी क्रिएटर मन के टीम है। और एती भी प्रणव झा जी भी ऑलरेडी सात-आठ फिल्म बना चुके हैं, हिट फिल्म बना चुके हैं, पिक्चर बनाए के अनुभव बहुत अच्छा है। होथे कि दो जब क्रिएटर होथे तो दोनों के बीच में कुछ बात ला लेकर के मनमुटाव या कुछ बात ला लेके आर्ग्यूमेंट होथे। सेट में ऐसे कुछ कुछ होए रहिस हे, शूट स्टार्ट होइस तो 4-5 दिन तक मैं सेट पे गया हूँ। मोला थोड़ा सा इन्वायरमेंट उतना पॉजिटिव नहीं लगिस, काकरो भी कारण से बोल लो, चाहे एक्टर, डायरेक्टर, प्रोडक्शन, जेकर भी कारण से बोल लो, जो मोला पॉजिटिव इन्वायरमेंट, जो माहौल मोला एमे प्रीवियस में दिखत रहिस, वो नहीं दिखिस। तो कंट्रोवर्सी होइस, विवाद होइस, वो विवाद अब ऐसे होता ना, सेट पे 80-90 आदमी काम करे। अब सेट पे आप कुछ भी चीज़ करथो, मतलब मैं अगर एज अ एक्टर कोनो ला पानी लाए बर बोले और ओकर मोर लहजा अगर सही नहीं है, मैं आप मन ला बतावत हूँ, बिल्कुल वो पता चल जाही। हाँ। अउ कतनो भी जेमन नया नया इंडस्ट्री में आ रथे, ओमन ला नहीं ए बात के नॉलेज रहे। जैसे मोला कई झन बोलथे, "अरे यार, ये तो राज वर्मा तो स्पॉट बॉय मन संग घलो बैठे खा लेथे।"